दिक्कत का है? छोटू। छोटू ना है, ना तो बड्डुआ है। मतलब सुन रहे बे, हम जा कै रहे, जब जिनकी इतनी अच्छी घरवाई है तो नाय माय काय फिर रहे तुम? नहीं, नहीं, तुम्हें भरे आ दओ। काऊ ने नहीं भरो? ऐसो हो ही नहीं सकता। ऐसो ही है, हमने खुद देखो। तुमने देखो है? आओ। बिना भरिया है। ऐसे क्या वो है? बोलो। कि कैसे जीमें जमाने में चैन से, और जे बलम फंसे बड़ी मैन से, कैसे जीमें जमाने में चैन से, बलम फंसे बड़ी मैन से। बड़ी मैन से। आओ। गलत सोच है यार। नहीं, हम सही कह रहे हैं। ऐसे परिवार चले? कैसे चले? ऐसे तो कबहूँ बाल बच्चे नहीं हुई। परिवार तो तुम ये बिगाड़ रहे। हम बिगाड़ रहे? आओ। बड़ी बेन है। यानी बड़ी बेन से। वैसे हमारे ऐसे कोनो विचार नहीं है जो हमें ऐसो लग रहो। काए चिढ़ती हो धना सगी बेन से। अगर तुम्हारी बड़ी बेन हमसे प्यार से लाला जू कह ले तो का दिक्कत? अरे जा तो तुम हमें बता रहे, हमें सब पतो है। सब पतो है? हाँ। बिल्कुल सब? बिल्कुल सब पतो है। एक तरफ। कि तुम कहाँ का मुँह मार रहे? मुँह भी मारत। हाँ। आए जित्तू, ऐसी लुगाई चले आए ढूंढ के। इन्हें ने सगाई करवाई थी। इनने कह दई कि बात बढ़िया है। हमने तुरंत हओ कह दई कि चलो बच्चा ब्याह हो, हम तो जा रहे हैं। ऐसे कह रहे। काए चिढ़ती हो धना सगी बेन से, काए चिढ़ती हो धना सगी बेन से, घर में ना रही कभऊँ चैन से। काए चिढ़ती हो धना सगी बेन से, घर में ना रही कभऊँ चैन से। लेकिन हम तो अच्छे रहते ही। अच्छे रहते? हाँ। कैसे अच्छे रहते? हम तो बहुत अच्छे रहते, लेकिन जो जो तुम कर रहे, वो हमें बिल्कुल नहीं पोसाओ। तुम्हें जो शक को कीड़ा पड़ गओ। ऐसे के जब से घर बहन जी आई। बहन जी। हो जब से घर बहन जी आई, बलम ना देखत हम ताई, बे मुस्काए, जे मुस्काए, जे मुस्काए, जे मुस्काए, जे मुस्काए, जे मुस्काए। और? अरे तो अपने हैं यार, हंसे बोले नहीं। चलो मान लई हमने कि तुम हंस बोल रहे थे, लेकिन लेकिन हे कछु कदिया पे लिखो हतो पेन से। का करे? हे कछु कदिया पे लिखो हतो पेन से। अरे। बलम फंसे बड़ी बेन से। कह रही बड़ी बेन से फंसे। गदिया पे, हम जा कै रहे बड़की से फंसे। तो? ऐसे ही तुमने दो तीन दार और ठेले सो हल्की से फंस गई। कह रही, गदया से पेन से लिखे, गदया पे। हमने हंसबे की मारी, लेकिन बा का लिखो तो बा पे? बताएं का लिखो? जा नहीं समझो, हम अनपढ़ नइयां। अच्छा। आओ, हमने और कछु लिखे तो? सब पढ़ लओ। पढ़ भी लओ। और का? तो सुनो, गलत विचार। ये हंसमुख जेठी बेन तुम्हारी। अच्छा। जैसे तुम मुस्किया जाती जामू की तरह, आहा। ऐसे क्या, ऐसे हमेशा प्रसन्न रहो। ऐसे ही तुम्हारी बड़ी बहन हंसना सो आएगी। हंस जात सो हम हंस जात। हाँ। ए हंसमुख जेठी बेन तुम्हारी, रिश्ते में जेठ सास हमारी, जिनसे हम बोलत भो जात। उनसे हम हमेशा भौजाई करते। अच्छा, बताओ तुम हमें देख के कन लगत भौजाई। और अकेले में काय लुगाई कर? अकेले। बता। भौजाई से भौजाई नहीं की, साढ़ू हम ब्याई, भौजाई को आई। है क्या नहीं? 3 साल में लौटी उज्जैन से। अच्छा। मतलब भोलेनाथ की भक्तियाँ हो गई थी। अच्छा। जैसे तैसे बुलाओ, तो तुम तो घरे भगे आओ। 3 साल से लौटी उज्जैन से, 3 साल से लौटी उज्जैन से, घर में ना रही कभऊँ चैन से। काहे चिढ़ती हो धना सगी बेन से, घर में ना रही कभऊँ चैन से। लेकिन हम का कह रहे तुमसे? का कह रही? नोने नोने कहियो। के बात हमारी मानो सैया। हमेशा से, हमेशा से मानत। नहीं मानत। कभऊ नहीं। हे बात हमारी मानो सैया, समझा रहे आखिरी दइया। और हमनो जो सब चलने नैया, हमनो जो सब चलने नैया, हमनो जो सब चलने नैया। अरे हमनो जो सब चलने नैया, हमनो जो सब चलने नैया। और? हे धीरू राजा पहुंचा दो इन्हें ट्रेन से। ट्रेन से भगा दे। हमें घर में लड़ाई चल रही है, इसे हम का कह रहे? मतलब सगी बहनों भगा दे तुम्हारी। भगा दो। आई मर गए। हमें घर में ही ऐसे हो रहा है, हमें नहीं राखने। तुम्हारा राखे का है बहन को? और का, हमें घर में रही तो हम ही राखें। तो तुम्हारा राखे। अबे तो कही थी हम राखें। ए धीरू राजा पहुंचा दो इन्हें ट्रेन से, बलम फंसे बड़ी बेन से। लेकिन गलत सोच रही। ऐसे तो अपनी रिश्तेदारी मिट जे। अच्छा। और का? तुम ये सोच रहे गलत। सोच खराब है तुम्हारी। हमारी नइयाँ। हमने तुमसे बार को देखा नहीं। हम जा कह रहे, हमें परेशानी हती, हमने अपनी बेन को बुलाई तो तुम का करन लगे ऊमें बीच में? जा कह, तुम्हारी ऐसी कै तबियत पिरा रही थी। बड़ी बेन हती सो रही आऊ थी, कछु दिन हो आई, अपने घरे जाने। अरे हमें काम हतो, कटाई चल रही थी, इससे हमने बुला लई थी। तो हमें रोटी देत रहती टेम से, तुम पनी कटाई करत, तुमने का पता का का सोच रही, का का देत रहत। लेकिन हम जा कह रहे। काय कह रहे? ए हमोरे तो करे मजाक। अच्छा। हो जाई है, थोड़ी बहुत हंसी मजाक कर ली। ए हमोरे तो करे मजाक, लेकिन भीतर से हैं पाक। साफ। बिल्कुल साफ, साफ सुथरे। ये लेकिन भीतर से हैं पाक, धीरू राजा गंगा साख। अच्छा। गंगा को कॉल कर। सही बताओ। तुम कहो सो तुम्हारा करें? हम तो तुम खाई जे हो, तुम तो जई को फिर रहे। हम गंगा को खा रहा कि तुम्हारी हो, जाओ दिए कई लोग आई तुम्हारी हो। नहीं, जे जई को फिर रहे कि हम मर जाए तो इनको बनता बन जाए। जे सोच रहे हम मर जाए तो इनके बनता बन जाए। अरे हम जा का को सोचे, हमारी घरवाली खुद इतनी अच्छी है। अच्छा। हैं? बताओ, जी को बुरा लगे सो खूब लगत रहे, अपन का लेने दे। है कहने? हाँ, धीरू राजा गंगा साख, धीरू राजा गंगा साख। हमारे बड़े भैया धीरेंद्र सिंह दिवाकर, जो हमारे बड़े भाई भी हैं और मित्र भी हैं, धीरू राजा जी की ये रचना है। बहुत बहुत हृदय से आभार और आशीर्वाद तो हमेशा बना रहा है। ये धीरू राजा गंगा साख, कभऊँ गलत नहीं, कभऊँ गलत नहीं, कौन मिले नैन से। कभऊँ गलत नहीं, नैन मिले नैन से। गलत नहीं। अच्छा। विश्वास करो। बस नैन मिले। अरे नैन तो मिलता ही रहता है, हमारे इनसे मिल रहे, तुमसे मिल रहे, इनसे मिल रहे। अच्छा। अब इनसे तो का का मिले। देखो नेची मुड़ी करे बैठे। जे चाहे सोच रही बड़ी बेन, मंझली, अब हल्की को नहीं आ जाए नंबर। कभऊँ गलत नहीं नैन मिले नैन से, कभऊँ गलत नहीं नैन मिले नैन से, घर में ना रही कभऊँ चैन से। काहे चिढ़ती हो धना सगी बेन से, घर में ना रही कभऊँ चैन से। कैसे जीवे जमाने में चैन से, बलम फंसे बड़ी बेन से। काहे चिढ़ती हो धना सगी बेन से, घर में ना रही कभऊँ चैन से।